प्राम भोजपुरी जहाँ आप देख रहल बनी एंटरटेनमेंट और न्यूज से भरल आपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब। सब्सक्राइब कर ली लाल बटन देख रहल बा दबाई और जुड़ जाई हर वीडियो हर अपडेट बिना सर्च के पाई। थैंक यू। हर दिन भोजपुरी में एगो नया रिकॉर्ड बन रहा बा और रिकॉर्ड के एक ही बादशाह बा। वो रिकॉर्ड के पीछे एक ही नाम बा, सुपरस्टार पवन सिंह जी। जी भैया, इस सच्चाई बा, कुछ लोग माने या चाहे ना माने लेकिन सच्चाई बा। सत्या फिल्म के ट्रेलर का 8 बजे सुबह डालल गए रहे और वो आज ट्रेलर के व्यू 5 लाख के करीब बाटे। जी भैया, 5 लाख करीब, जबकि एगो सबसे बड़ा कोनो एगो ट्रेलर के अपना व्यू प्राप्त भइल बा। बता दी नइखे भरोसा तो बता दी कि निरहुआ सटल रहे के ट्रेलर भी डालल गई रहे 2-4 दिन पहले पिछले वीक में। ओकर ट्रेलर अभी 4 लाख के करीब बाटे और ये एक दिन में ही 5 लाख के करीब एक व्यू बाटे। और बता दी आतंकवादी फिल्म के भी ट्रेलर डालर गिरे 28 तारीख के, ओकर भी अभी व्यू 1 से 1.5 लाख के करीब में बाटे। जी भैया, तो सत्या फिल्म में वो बहुत बड़े रिकॉर्ड बना दिलस अपन ट्रेलर से लेके। जब से सत्या फिल्म नाव चलल बा भोजपुरी में एक ना एक रिकॉर्ड बनल जा रहा बा और पवन सिंह एक से बढ़ के रिकॉर्ड अपन गाना फिल्म वीडियो सबसे लेके एगो नया रिकॉर्ड अपना भोजपुरी में रोज एगो ना एगो रिकॉर्ड क्रिएट करता है। थैंक यू भैया। मिलते हैं अगला वीडियो में अगले रिकॉर्ड के साथ। अच्छा लगा तो हमारे चैनल सब्सक्राइब करी, वीडियो को लाइक करी, कमेंट करी, शेयर करी, जुड़ जाई। ये में कुछ लोग हमारा ई कह रहा बा कि एक ही आदमी के बड़ाई नहीं होत भैया। जौन सच्चाई बा उहे आप सबके बीच में लेके हम आ रहल बानी, दिखावत तानी। नइखे बात विश्वास, आप खुद जाके देखी कितना व्यू बा ना, जौन बताओ तनी का वैसन बा के ना, आप खुद सर्च कर सकत। थैंक यू। मिलते हैं अगले वीडियो में। जय भोजपुरी।